दोस्तों घोड़ी मंदिर के अंगण ते हिन वक़्तु राग हले पियो। थर जी ख़ूबसूरती हिकिड़ी इहा बि आहे त थर में जॾहिं बरसाति पवंदी आहे ऐं सॼी दुनिया थर घुमण ईंदी आहे त थर जा उहे बाग जिते माण्हू घुमण लाइ अची सघनि था, उते सिंध जा ही जेके थरी आहिनि, जेके थरी रागी आहिनि, इहे पंहिंजो राग पेश कंदा आहिनि ऐं मारी खे ॻाईंदा आहिनि, शाह खे ॻाईंदा आहिनि, मुख़्तलिफ़ राग जा जेके सिंफ़ूं आहिनि उहे ॻाईंदा आहिनि। तो हिन वक़्तु घोड़ी मंदिर ते आहियूं ऐं तव्हां ॾिसो पिया त हिन वक़्तु घोड़ी मंदिर जे अंगण ते बि राग हले पियो। वाह से वाह, ज़बरदस्त। मोलाबाद रखे था सभिनी खे बाबा। न न ज़बरदस्त, अल्लाह तव्हांखे ख़ुशि रखे। तमामु खेरनि जा सभिनी जो बेड़ो पार।